आमगेल गंच पार्क कशेस भारी चंदस निखिलण्णा ये अमणी खई वत्तस गो हा कसन तसली मन निमगिक निखिलण्णा पार्क केवनो खई वत्त मळरे खेळचा वत्तस ते जारू बंडरी खेळचा वत्तस आवा अरे हाव कितले ती कितले हगोर गो अमणी मक भयंकर मारायती अमणी हगोर गो कितले गम्मत देतस हंगन खेळच सण हगर अमण मंत्र संतारा प्लिंती आहा खेळच कितले गम्मत देत कतसवे हगर अमण मंत्र संताराचे पशी मिगेरटियन खेळाती मक ते जारू बंड भयंकर तू अमणी हाव जोकाली खेळता तू हड बिजुड म्हण मग गतस तू कसं करते निखिलण्णा हाव सद्यक जोकाली खेळता मागीर हाव आणि अन्नू ते सीसाव खेळता ते हा वैरतन अन्नू तोगोता अन्नू वैरतन हाव तोगोता ते वे गम्मत जाता अंतु तुमको दोग जण का धैर्य ना मंदल वचत हा वेटली जारू बंडे खेळता अयो ती कसंदला उल्लंघ घेव आम्ही जोकाली खेळूया या निखिलण्णा अन्नी दोग जण खेंगेलेल भारी लायक दल्ले हाव गम्मत खेळियत ಏಯ್ ಅಮ್ಗೆಲ್ ಪಾರ್ಕ್ ಅಂತ ಕೋಣ್ ಗೊತ್ತೆ खेळचे पार्क ಅಂತ ಚರಡು खेळण्याशनी कोण खेळतती अम्मणी कोणाला ती उल्लेतस मो या निखिलण्णा सुरवेरी आमगेला अम्मणी लढाया खुंटी कोणाला ती लढाई करतस का या मिगे लगी तमाश कोण उल्लो तिथलं धैर्य वे तुका हाव कोण म्हणून गोतस की अयो देवा हगेला गुल्ला चरपली वे ही तू इथे बितस म्हणे तो कोण म्हण गोतस वे तो कोण म्हण मक गोतना हाव कोण म्हण तो गोतना ಒಟ್ಟು ಆಜಂಗ ಆಮ್ಗೆಲ್ ಬೇಟೆ ದಲ್ ಪಡೆ ತಕ ಪೊಡನ್ ಖುಷಿ ದಲ್ಲಣ್ಣ ಒಟ್ಟು ಖೇಯ ಅಮ್ಮಿ ಮಿಗೆಲ್ ದೊಗ್ ಜನ ಭಾವಸತಿ ಥೆ ತಮ್ಮಿ ಎತ್ತತಿ ಹಾವ ತುಪರ ಒಟ್ಟು ಕೊನ್ ಖೇಳಿಯ ಅಯ್ಯೋ ಸುಂದರಣ್ಣ ಹಿ ಮಿಗೆಲ್ ಅನ್ನಲ್ ಬೈನಿಲ್ದುವ ಹಿಕ್ಕ ಕಸನ ಗೊತ್ನ ಕಸಕಿ ಒಟ್ಟು ಉಲ್ಲೇಲಿ ಮಾಪಿ ಕರಿ ಸುಂದರಣ್ಣ ಅಮ್ಮಿ ಒತ್ತತಿ ಅಯ್ಯೋ ನಿಖಿಲಣ್ಣ ಹೋಯ್ತು ನವೆ ಅಣ್ಣ ಇಲ್ಲ ನವೆ ಒಟ್ಟು ಖೇಳಿಯ ಕಸಲೆತ್ತು ತಿಕ್ಲೆ ಭಿತ್ತ ಅಮ್ಮಣಿ ತೋ ಕೋನ್ ಮಾಡ್ತು ಗೊತ್ನ ಗೊತ್ತೋ ಹೋಡ್ ರೌಡಿ ಪೂತು ಗೋ ರೌಡಿ ತಗಲ ಅನ್ನವೆ ಓ ನೀನವೆ ಕಸಲೆ ಭಿತ್ತ ತೂ तवे सावा सुनाक गो आमका सीधा घरा वच्चा गो तिथले खेळचा इलिंती अत्त घरा वच्चवे तर आप तो आम्ही गम्मत खेळ लोच वच्चा हे कसन शब्द भैया तुम्ही गेल हरते कडकडतस मारायती घरा वच्चा गो अयो निखिलण्णा तिथे बित्तस म्हणाली आणि मग किती भयंकर का मग रक्त देताना वाचा गो कसन ते गुसगुसो पिसपिसो ते काय ना तू नाही तुम्ही हम खेळाती आम्ही घरा होती तन्नी दोग जण तकड गेलींती तू वैवास को अयो मणी तू आणि किती रबली हवे ह्या गो मारायती आम्ही हम खेळतात म्हणा येईल नमे खेळू वचा अमणी काही पण वचन खेळया गो हंग नाक गो मारायती वचा गो ये तुम्ही भिवचे पडला रे आणि धरले जरले कसे कळे कोणा सांगतस गो तू वा हा वे धरलोची हो तुम्ही धरलो नवे विसरलेल हम सॉरी अण्णा आम्ही 4 जण ಒಟ್ಟು कोण खेळया तुगेला नि कोणे फ्रेंड्स असले रे आपई सगळे ಒಟ್ಟು गम्मत खेळया निखिलण्णा ही आमगेल उत्तर ऐकना कसन दाखी कोण घेऊ आम्ही वचा ना रे मारया ही कसण वच्चा धायना कसं करचे हा एक काम करी तू घरा वचनो आज जगदवाना मग दवा आपण हाडी त्यांनी कबुद्धी सांगून आपण हरतलिंती चलिए मॉक तुगल तसले चलिए लोट खेळच्या किष्टना नुत्त हंगदुकुन वस हा व्यक्लो खेळका अंगा हो तुक मी गेलोट खेळच्या किष्टना में
तुगेल अर्जन कसन मेळा तुका? केलो पण ता दृष्ट लागली आयला रे नक्क म्हण धिक्कार करतात के इत्याक मारी तांक ते घेऊची योग असा नखे कशी तुक मिगे रोट खेळची योग ना तका तो अशी उलयता तुगेल तसल योग योग्य ते नातील लोटो हाव कसले खेळ का असो तू एकलो खेळ मकराबचे साथी ना बा धळ कळक शेतस थंय पळ तुगेल निकी लढना म्हाका पळोवन कितले भित्त आसा म्हणो हांव कोण कसन करता म्हण ताका समज गोत आसा ताका तो भित्त आसा. बिट्टी बिल्डअप हय मिगे ल्हान कोण म्हण गोत आस वे तू कोण म्हणू गोत ना काक ज्वेरी तुगला नु आजो पिज्जो प्रमाण गोत असतवे हांव काय मार म्हणता रे वे मिगे ल्हानो केडी सीन अण्णा हे एरियांतो होड चोरू केडी तो ताकी एक उत्तर सांगलं म्हणा रे हो आन केडी पूत हेडी म्हाका हेडी म्हणतवे राब तुका अन्न आपण हाणू सम करीत पडले हां तुक हेडी म्हणाला करेक्ट अस तुक समो मॅच दत्ता लढाई दत्ता शेमी गेला नी तुगल मध्ये तो नाही हाव काय लढाई केली तुमची लढाई काय ಇಲ್ಲ असो उत्तर दत्ता शेमी गेला नी तुगल मध्ये तो दल्लरी तुका ಗೆಲ್ಲುಚ ದಾಯನ म्हणू कुत्तसनो अन्न आपण हडता म्हणतस हजार तू कसने तुझ्या हातन कसने कुर्च दायना म्हणनवे मल मगे तू हेडी नवे तुका अशी सांगल्यार समजायना राब राब मिगेल अन्न आपण हाडता आजी बिझी आस मिगेलानो पायदव परा मिगेल अन्न लೊಟ್ಟುಚಿ ಯೋನು तुक बुद्धी सिकेत पडे कब्यूनो चमकल या हानीपुणी खेळी आम्ही तो चमकल नाही मारायती तगलांना आपण हडू गेला तो तगलांना कापण हळ मगीर कसन काणी की आमगेलांना एकलोची हेड म्हणलतले रे तू तगल पशी होड शतदड्ड म्हण कळले तगलानु बारी बिझी असके 2-3 दिवस तक हंगेवचे दायनके तज नंतर हो अगलन्न लೊಟ್ಟು ಎತ್ತು ಖೈ ಖೈ तंक आमक कोणाले बाद ना चंद कोण खेळ्या होई वे 2-3 दिवस तो हंगे आना खई वे होई मारया होई तगलान बारी बिझी असके तगलೊಟ್ಟುच तो ಎತ್ತು ಖೈ तशिदानु 2-3 दिवस आमका कोणाले बाद ना आरामर खेळ्या 2-3 दिवस नंतर आमका कसंग राचर राखला की 2-3 दिवस नंतर नवे पळवया त्याने कसकसन दाऊचस की कोणा गोतस आता सध्या कम खेळचा चान्स मिळला नवे खेळया माराया नाको गो घरावचा चल्ली दावनु मक्कीची धैर्य अस चल्ली दावन तुमका धैर्य ना असो तुमगे लट्टो घरा येता आणि कसन करचे हाय तुम्ही इथे वेळा आमगेल व्हिडिओ पळेल नवे 2-3 दिवस नंतर तो कोणकी रवडी येत खई तुम्ही मस्त मस्त लाईक शेअर सबस्क्राइब करनो ते रवडी का एदरसची शक्ती दियती माका